பூமாதேவி என்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் இன்று அஷ்டமியானது பகவதாஷ்டமி என்று அழைக்கப்படுகிறது இன்று பகவதாஷ்டமியில் அபிநவகுப்தரின் பைரவ ஸ்தோத்திரத்தினை பாராயணம் செய்தால் யமபயம் நீங்கும் மன அமைதி கிடைக்கும் கருணையுள்ள பைரவரின் ஸ்தோத்திரத்தினை பாராயணம் செய்வோம் व्याप्तचराचरपावविशेषं चिन्मयमेकमनन्तमनाधिं भैरवनाथमनातचरण्यं तन्मय चिद्दयाहृदि वन्दे त्वन्मयमेत ददेशमितानिं पादिमद्वद त्वं च महे च दैव ममात्मा स्वात्ममयं मम तेन समस्तं स्वात्मनि विश्वकथे ते त्वयिनाथे तेन न संसृतिभिधिकदास्ति सत्स्वपि दुर्धरदुःखविमोहरद्रासविदायिषु कर्म अन्धकमां मां प्रति क्रोधकरालतमां विदधीहि शङ्करचेवनचिन्दन धीरो भीषणभैरवशक्तिमयोऽस्मि इत्तमुपोडभवन्मय मृत्युर्यमान्तककर्म पिशाचैर्नाथ नमोतु ना न जातु पिबेमि प्रोथितशत्यविभोतमरीचि प्रोक्षितविश्वपदात् सत्वः भावपरामृतनिर्भरपूर्णे वै अहमात्मनि निर्वृतिमेमि मानसगोचरमेधि यदैव क्लेशदसाधनुदाभविदात्री नाथ तदैव ममत्वदभेद स्तोत्रपरामृदवृष्टिरुतेदी शङ्करसत्यमितं व्रददान स्नानतपो भवदाभ विनाशी धावगशात्र शान्तति चेतसि निर्वृतिधाराम् नृत्यति गायति हृष्यति गाढं चण्विधियं मम भैरवनाथ त्वां प्रियमाप्य सुदर्शनमेकं दुर्लभमन्यजनैः समयज्ञं वसुरसभौषे कृष्णदसं अभिनवगुप्तस्तवमितमकरोत् येन विपुर्भवमरुचन्तापं शमयति जडिति जनस्य दयालुः इति भैरवस्तोत्रं सम्पूर्णम्